अब होई बवाल। हाँ, अब होई बवाल कैसे कि आ रहल बा गाना, यानी कि हमनी के बगवा पावर स्टार लेके गाना आ रहल बा, लहंगा से महंगा। हाँ, वीडियो पूरा मतलब देखे कोई तबे मालूम चली कि बाघवा यानी कि हमनी के जिगर के टुकड़ा यानी कि पावर स्टार कौन माने कौना चैनल से कहिया ई गाना आ रहल बा। तो भाई वो लहंगा से महंगा जौन ई गाना बा, मतलब कि टाइटल देख ऐसा लागता कि सच में मतलब कि कुछ अजीब पोस्टर जो कर बाटे, पोस्टर जे भी बनैले बा भाई, का पोस्टर बनैले बड़ा लहंगा से महंगा। भाई हो ई गाना आ रहल बा IVY प्रेजेंटेशन से। हाँ, ई गाना जोन आ रहल बा बहुत बिल्कुल मतलब कि एक साउथ वाला लेवल के गाना यानी कि वीडियो आ रहल बा। ये गाना के पूरा हमारा आशा ना पूर्ण विश्वास बा कि आप सब ये वन डे कम से कम 5 मिलियन ये गाना के चाहिए। कैसे कि बाघावा बहुत दिन के बाद गाना यानी कुछ देर के बाद गाना लेके आ रहा बन, कैसे कि थोड़ा चुनाव के माहौल में थोड़ा उन्हें बिजी रहन एक के वजह से यानी हमनी के बाघवा जो गाना लेके आ रहा बा। अब बाघवा के साथ ड्यूट के कोई ले बा उहे दिलवा टूट जाए जाने शिवानी सिंह, यानी शिवानी सिंह के इनका जोरे मतलब अच्छा आवाज के और अच्छा कॉम्बिनेशन के जोन बात बताओ तनी कि लोग पसंद करेला। भाई वो ई गाना ऐसा लागल यानी हमारा टेलर देखते हम जान गो कि कम से कम 1 डे 5 मिलियन तो जइबे करी। काहे जाई कि लहंगा से महंगा जो नहीं गाना आ रहल बा, आप सबके बता देते हैं कि भोजपुरी में मतलब कि कुछ अलग लेवल के का अलग लेवल के अभी गाना IVY प्रेजेंटेशन से आई तो गाना के सब कुछ देख के और प्यार और आशीर्वाद देवे कोई कैसे कि जौन गाना आ रहल बा। आखिर ई गाना लिखले के बा भाई, ई गाना लिखले के बा बिट्टू विद्यार्थी जी ये गाना के लिखले बाड़े। भाई हो बता देता कि गाना बहुत बवाल का बहुत बवाल आ रहल बा। ते गाना के सब कुछ देखे कोई अब प्यार और आशीर्वाद दे कोई। तो चलिए नेक्स्ट वीडियो में मिलता नहीं, तब तक खातिर एक बार लिख दे कोई कमेंट में कि जय हो बाघवा।